नाज़ी ख़बर शामिल कदासी ठकराटो रिपोर्ट मोहम्मद ओस्मान मेहर यूसी सेक्रेटरी मुबारकपुर जी तरफां ठकराटो मुबारकपुर ऐं काबुल महतम गोठ जी ईदगाहन ऐं इमाम बारगाहन जी सफ़ाई सुथराई कराई वई। ख़बर मूजिब ठकराटो मुबारकपुर ऐं गोठ काबुल महतम में ईद नमाज़ जी अदायगी वारे हंधनि ईदगाहन इमाम बारगाहन जी सफ़ाई सुथराई यूसी सेक्रेटरी तरफां कराई वई। उन मौके ते यूसी सेक्रेटरी शमसुद्दीन शेख जो चवण हो त ईद वेझो ईंदे ई मुख्तियार कार पुनो आकील हुकुम ते ठकराटो मुबारकपुर ऐं गोठ काबुल महतम में मौजूद ईदगाहन ऐं इमाम बारगाहन में मुलाजिम वठी सफ़ाई सुथराई कराई आहे जीअं मुसलमान ईद सुठे नमूने सां करे नमाज़ अदा करे सघनि। यूसी सेक्रेटरी चयो त उन खां अलावा शहर तोड़े बहिराड़ी में सफ़ाई सुथराई कराई वई आहे जेको असांजो फर्ज़ आहे इहो अदा करे रहिया आहियूं जॾहिं त सफ़ाई सुथराई कराइण वारो अमल हलंदड़ आहे।